लग गे ददा बराती शंकर जी के। भोले बाबा के बरात जाबो, डमरूवाला के बरात। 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 नदिया बइला मा जाबो रे ना, पहिने हावे ना। भोले बाबा के बरात जाबो, डमरूवाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो, डमरूवाला के बरात। चले लगे बराती ददा गांव के, है नी, देवता धामी सब। अउ जइसे उहां गांव बरात गिन हे, गांव के मन कथे, "अब्बड़ सुंदर बरात आहे, तइसे लागथे, चलो देखे ल जाबो।" तब सुन तो परोसिन तोला बाबा, बाजा दीदी, बाजा हावे, आगे होही बरात। सुन तो परोसिन बाबा, बाजा दीदी, बाजत हावे, आगे होही बरात। बाजा दीदी, बाजत हावे, आगे होही बरात। बाजा बाजे, डमरू नहीं हे वो, डमरू नहीं हे, तोर घर के भाजी, डमरू नहीं हे, तोर बाबू। बाजा बाजे, डमरू नहीं हे वो, डमरू नहीं हे, तोर घर के भाजी, डमरू नहीं हे, तोला का भइगे। बराती पहुंचिन गांव मन देखिन, आघू म देवता मन, पाछू म नांदिया बइला म शंकर जी, अउ सबले पाछू म भूत परेत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे, गांव मन आघू म देखिन जोरदार बराती आय, हां, पाछू म देख तोर बाबा मन आय हे तेला। अउ जइसे पाछू म देखे भूत परेत मन ला, जे देखे ते पल्ला भागे अउ भड़ंग ले कपाट ला दे गा। घर के मन कहे, "दिन मन कपाट देबे, जे जियत रही तो बराती परघही। हमर गांव के मन नी बांचन तइसे लाग।" उहां दरी जेठइया मिलिस, न कोनो सरबत पियइया मिलिस ददा। कोई नी निकलिस। आज हमर गांव नी बांचन तइसे लाग। एला नारद देखिस, नारद जाके हिमांचल ल कहे लगे, "हिमांचल, अरे देव म देव महादेव दूल्हा बन के आ, सब देवता मन, है नी, बराती आए हे, अतिथि सत्कार कइसे नी करबो? अइसने बराती आनही जी, डर में मर जाही आदमी ह।" अरे कोनो ल लाने ददा, वो बराती ओकर, हमला ओकर स्वागत करना हे। चलो, तब डरे बले दरी अउ सरबत धर के गिन। दरी जठइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत मन ला दरी से का मतलब? एक झन तो ओड़िछा म झूलत रहा। सावन के महीना, पानी गिरत। सरबत पानी वाला मन दिन गा देवता मन ला बने देखे देखे ल भाथे देवता ला। ओमन बने पीन, अउ उहां भूत डहर ले गिस सरबत, त जेकर मुंह नइ हे ते आघू म बइठे रहा। कऊ मुखहीन विपुल मुख का, अउ मुंहच नइ हे ते सरबत ल पीही, त ओका कट्टे का हे? लेन पी गा। त ओ पार रहा अब्बड़ कन मुंह ते, टाप ले दू गिलास ल धरिस। ते कइसे दू गिलास धर? तोर आंखी फूट गे, एकर मुंह नइ हे, नी देखत हस? एकर बांटा ल कोन पीही? हम पिएंगे किहिस गा। अब मुंह वाला दू गिलास पी गिस। ओ पार अउ गिस त एक झन रहा ठुठवा, ओकर हाथ नी रहा। अउ ओकर कट्टे कही त हाथे नइ हे, कइसे धरही गिलास ल बिचारा? त जादा हाथ रहा ते दू गिलास ल धरिस। तुमन कइसे दू दू गिलास धर? त एला नी देखत हस भइया, ठुठवा हे तेला। एक गिलास एला पियाहूं, एक गिलास मैं पीहूं। ओ पार अउ गिस, ओ पार अउ गिस, त मुंह ह पाछू डहर, हाथ आघू डहर। त मुंह डहर ले गिस ओ सरबत ल। ओ मुंह वाला कथे, "ओ पार जाना।" त मुंह जेती तो कहा कथे, "हाथ ह तो ओती हे, कइसे धरहूं?" कथे। त ओ डहर ले कइसे पीबे, अइसे धरेंगे, ए डहर ले जाएंगे खींच के। एक हांसी एक मरन। उहां ल जेवनासा म बइठार दिन, देवता मन बले भोजन पइस, अउ मुंह नइ हे ते फेर आघू म बइठ गे। देवता मन ल बने भोजन करे। अब मुंह नइ हे ते आघू म बइठे हे, पतरी वाला आइस गा पतरी पोरसे बर। अब पतरी ल देखिस, दुहूं कहिके, तो मुंह नइ हे। ये मुंह नइ हे ते काला खाही? ओ पार गिस त सजरा जल मुंह, जे कर नइ हे ते करा। ओला एक ठन पतरी दिस, ओ मुंह वाला कथे, "ए, सब्बो ल दे।" सब्बो पतरी ल कथे, "हव।" अउ ये मन कथे, "इहां ल बांचही त लेगबे।" अब एक बिंडल पतरी जठइस गा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। पोरसइया मन कहा, "ये भात खाही धुन सुतही दही खाही।" 7 हाथ लंबा चौड़ा कते पतरी जठाथे। अब पोरसइया आइस गा पोरसे बर, अब भात ले घांव उलदिस, ओ अंते मुंह कर दे। सब ल उलद डारिस तब बस नइ हे तउ काला उलदही। वो तुलत दार हे। आई दार वाला गोदगोदा रुको दिस बाल्टी सन। अउ साग बरगे हे, साग के आत ले दार सन रफा दफा। वो नी देखत हे साग वाग, दार सन रफा दफा। हाँ? ओती ले साग वाला आइस, पतरी म भात नइ हे, भात नान कहाथे। अब भात नानी साग दी, दार बरगी त साग सन खाय, साग बर जाय त दार सन खाय, ए पार रहत एमन सब भोकवान, सब देखत हे, एक झन झड़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी जेवनासन बइठारी। शिव जी कथे, "का साग हे वो?" ढेड़हिन सुवासिन मन कथे, "रखे बरी मुनगा तो हे, मैं नी खांव बरी वरी ल पीसो। मैं खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं।" खांव नहीं, खांव नहीं, खांव नहीं वो रखिया के बरी। बरी बनाए के घलोक तरीका हे। अच्छा घाम करत त बरी बना, अब बदरहा होगे तो तरी तरी अमटा जथे। अम्मट बरी थोरे खाही शंकर जी। अब जेवनासन निकालिन हे, तब मैना माता आरती धर के पहुंचे लग गे गा। देखूं कहिके दूल्हा ल देखिस त थारी ल पटक डारिस। बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जकहा भूतहा सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? आहा, कहिता माता मन गा गा के रोथे, बिसरे दुख ला, वो टिपेच में रथे आंसू हीच करा। इही कहिते पल्ला ले बांधा फूट जाय। माता मन के, हमर छोकरा मन के सोखर्रा पर गे। आहा, कभी तभो नहीं निकले। ते तान के एक गेड़ा दे देंगे, काला आंसू च नहीं, काला रो। अब माता मन लोखी चाहिए, हाँ? अभी तीजा गिन ते मन रोन होही कई झन। तीजा जाथे ते मन। आई कब आय नोनी कथे, परन दिन आंव भौजी। आई बने बने रथस, काला बने बने भका भक मारथे ते। ऊंचे मारथे तीजा गे हे तिहां। ओखी चाहिए, वो तुरत रो दी। त आंख ले आंसू बहाथे ते कहां जाथे वो? आंखी ले आंसू बहाथे ते हा, कथों तुमन ल पूछा। अउ कट्टन नंदिया म जाथे का? मुंह म आथे ना? अउ मुंह म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी बताना हे। स्वाद में कइसे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे? हमन ल बता। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर भाई, दूसरे के आंसू थोरे चांटबे वो, हमन ला चांटे हन। अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल अउ दुख के आंसू गरम। काबर दुख में करेजा म आगी बढ़थे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल पोटार के रोय लग गे मैना माता, बेटी, तोर भाग में का रही तइसने दूल्हा भेजे हे नारद। नारद जी ओतकी जुवार आगे, मैना, जेला ते जकहा भूतहा कहाथस, उही त अजर अमर पति हे। अउ जेला बेटी कहाथस, ते जगत माता हे, हे नी? वो लीला करे बर तोर बेटी बन के आगे, तोर भाग ल संहरा, अउ हंसी खुशी से कन्यादान कर। तब तो हिमांचल अउ मैना सुंदर हंसी खुशी से कन्यादान करे लग गे। राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी पार्वती ल बइठार दी सुंदर, धर्म टीका होय लग गे दादा। कोन तोर टीका ए नोनी, अचहरो, अचहर वो, अचहरो, अचहर। कोन तोर टीका ए धेनु गाय, अब मोरो दाई, कोन तोर टीका ए धेनु गाय। कोन तोर टीका ए नोनी, अचहर, अचहर वो, अचहर, अचहर। कोन तोर टीका ए धेनु गाय, अउ मोरो दाई, कोन तोर टीका ए धेनु गाय। हाँ। जेन माता मन ला, पिताजी मन ला टिकावन अर्पण करना होही, ओकर गुलाल हे। भगवान के मस्तक में गुलाल लगा के टिकावन अर्पण कर सकथो। दाई मन हो चाहे पिताजी मन हो, सादर आमंत्रित हे। ये ही धरा माले धरा।